नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके बता दी कि द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी जब गाना गाइला तो कुछ नया धमाका करीला। ये पावर स्टार पवन सिंह जी के बहुत दिन से देखल जा रहा बा कि वहाँ के जितना भी फेस्टिवल गाना होखे या लोकगीत होखे या और अदर कोनो सॉन्ग होखे, हर एक में वहाँ के कुछ ना कुछ नया करत रहिला और भोजपुरी के एगो नया मुकाम देत रहिला, वहाँ के सरप्राइज देत रहिला। पावर स्टार पवन सिंह जी के बात कल जाओ तो एह पारी छठ गीत पवन सिंह जी गा रहल बानी। सबसे बड़का खुशी के बात ई बा कि पावर स्टार पवन सिंह जी एह बारी छठ के गीत गा रहल बानी। ना तो पवन सिंह जी अगर गीत नहीं गाइला तो बस पवन सिंह जी के ही गाना बाजेला छठ गीत, वो काहे ना वहाँ के पुरान गीत होके। लेकिन यह पारी पवन सिंह जी गाना गा रहल बानी छठ गीत। अब वो में खास बात का बा कि वो गाना में पवन सिंह जी के साथ है सुपर स्टारों के स्टार हिंदी गाना के फेमस सिंगर सोनू निगम जी के साथ है वहाँ के गा रहल बनी। सोनू निगम जी एगो हिंदी के बहुत बड़का हस्ती के नाम हो, जे कि वर्ल्ड जानेला सोनू निगम के बारे में। वहाँ के गाना, वहाँ के स्वर जितना मधुर बड़ुए कि मैंने का कहल जाओ, वहाँ के गाना जब गा दिला तो पूरा लगेला कि मंत्र मुग्ध हो गई बा सारा लोग गाना वहाँ के सुन के। अब ओइसन शख्स एगो भोजपुरी के उम्दा कलाकार, एगो भोजपुरी के वैसा ही वर्ल्ड लेवल गायक जेकर गाना फेमस भइल कि मैंने पूरा भारत में तो बजबे कइल, अमेरिका तक ले गाना बाजल पावर स्टार पवन सिंह जी की। तो पवन सिंह जी के अगर केहू जोड़ी दी ही सोनू निगम के साथे केहू जोड़ीदार भोजपुरी में बा तो बस मात्र एक पवन सिंह जी। काहे कि सोनू निगम के संगे गावल एगो बहुत बड़ काम होला। एक घड़ी तो गाना सबे कोई गा देता, देखा देखी पवन सिंह के कि हम भी गाए हैं बॉलीवुड गाना, लेकिन सोनू निगम के साथे गावल इस सब के बस के बात नहीं है। तो रउआ लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के गाना आज शूट हो रहा बा अयोध्या में। वो गाना के पावर स्टार पवन सिंह जी गौले बनी और वो गाना में साथे सोनू निगम जी गौले बनी। ये गाना के लेके आज पोस्ट एगो भइला पवन सिंह जी के पूरा टीम के साथ है। वहाँ सब है जाके अमित सिंह, ऋतिक सिंह और पुदीना हसीना के स्टार डायरेक्टर रवि पंडित सारा लोग जाके सोनू निगम जी से मिलल बा लोग। ओ पोस्टर के ओ पिक के जारी कइल बा ताकि भोजपुरी समाज के पता चल जाए कि हमनी के पावर स्टार हमनी खातिर का लेके आ रहल बनी। तो बहुत जल्द वो गाना के सुने के मिली, वो गाना के देखे के मिली और बेसब्री से इंतजार बढ़ुए कि जब हमनी के भोजपुरिया शेर एगो हिंदी के शेर के संगे गाना जब आई तो गाना कितना मन भाव, गाना कितना दिव्य तरीका से बनावल गई होई। छठी माई के गीत जहाँ होखे तो हर एक गीत एक और छठ माई के गीत एक और, पूरा एकदम मंत्र मुग्ध हो जाला, लोग भक्तिमय हो जाला छठ गीत सुन के। भोजपुरी इतिहास में पहली बार हो रहा बा कि कोनो भोजपुरी के सिंगर हिंदी के सुपरस्टार सिंगर सोनू निगम के साथे छठ गीत लेके आ रहा बने। ऐसे तो लोग भोजपुरी के और कलाकार के बात कर जाओ तो लोग छठ गीत के उतना ना लेवेला, लोग ट्रैक पे गा देवेला कि छठ गीत में का पैसा खर्चा करे के बा। लेकिन पावर स्टार पवन सिंह जी यह बारी साबित कर देनी कि हम बिहारी हैं और बिहारी के लिए हम जान भी देते हैं। और छठ गीत एगो लेवल होके के चाहिए, वैसन लेवल मेकअप कइल बस के बात नहीं है विरोधी टीम के। बहुत जल्दी गाना के पोस्टर रिलीज होई, सारा शेड्यूल रिलीज हो जाए, जैसे ही होता रहे वो सभी के बीच में हम आ जाए। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।